संगवारी हो, गुपचुप काला पसंद नहीं हो? आप मन ला, हमन ला, सबो झन ला पसंद हावे। तो स्वाद हे वो सब्बे झन ला भाथे। फेर ये गुपचुप हर जो है 35 झन के तबीयत खराब होए के वजह बन जाए, तब का हो? अइसने एक मामला है छत्तीसगढ़ के अकलतरा के बरगवां गांव ले, जहाँ पे साप्ताहिक बाजार लगे। साप्ताहिक बाजार म जम्मो झन गुपचुप खाइन हे के जगह ले। ओकर बाद म का होइस कि शाम के लइका मन के तबीयत, दो दर्जन से अधिक लइका मन के तबीयत खराब होए लगिस। फिर जो है एकर बाद म जो जिला अस्पताल है, वहाँ लइका मन ला भर्ती करे गइस। एकर बाद म कतका झन सियान भी मन भर्ती होइन। यही सिलसिला शाम से देर रात तक चलत रहिस। एकर बाद म जो इलाका के सीएमएचओ है, उहू हर आके निरीक्षण करे हावय अउ ओमन के स्थिति के जायजा ले हे। जो गुपचुप के पानी है या गुपचुप के जो सामग्री ओमा यूज करे जाथे, ओकर जो गुणवत्ता के बारे म विशेष ध्यान देना चाहिए, खाने वाला भी मन ला अउ खिलाने वाला भी मन ला, कि कोई भी अगर गलत फूड पॉइजनिंग के वजह से तबीयत खराब हो जाथे ककरो, त ओकर जिम्मेदारी तो दो झन के बनाथे, काबर कि सामने वाला देख के खाना चाहिए अउ जो खिलात हे ओहर सफाई के विशेष ध्यान रखे अउ ताज़ा जो है सामग्री के उपयोग करे। फिर कई मामला म ये सब इसने लापरवाही देखे जाथे, जो बरगवां म होइस। अब 35 झन मन अभी अस्पताल म भर्ती फूड पॉइजनिंग की वजह से। अब ओमन के जो हालत है ओहर स्थिर बताए जात हे, लेकिन तीन झन जो लइका है ओमन के हालत गंभीर बताए जात हे। अब एकर खर्चा है, जो परेशानी है, वो कौन आखिर में वहन करही? त सावधानी पूर्वक ही गुपचुप के सेवन करना चाहिए। ये वीडियो के बारे में आप मन के का कहना है, कमेंट्स में जरूर बताओ। इसने खबर जुड़े रहो चैनल छत्तीसगढ़ के संग।